अरे राम नाम सुबह शाम हो तू रट्या कर प्राणी। अरे यो फेर नहीं आणी समय, फेर नहीं आणी। ओए फेर नहीं आणी समय, फेर नहीं आणी। अरे राम नाम सुबह शाम रट्या कर प्राणी। हाय। राम नाम सुबह शाम रट्या कर प्राणी। बोला। फेर नहीं आणी समय, फेर नहीं आणी, फेर नहीं आणी। हेलो। समय, फेर नहीं आणी। बहुत अच्छे बेटे। बहुत अच्छे, शाबाश, सर पर। बता। बहुत अच्छे सारे दो। म्हारे जो म्यूजिशियन है, एक बार जोरदार ताली इन खातर बजाओ, बहुत मेहनत करते हैं। आइए, न्यू बताया कि राम नाम सुबह शाम तू रट्या कर प्राणी, अरे फेर नहीं आणी समय, या फेर नहीं आणी, यो टेम दोबारा नहीं आवेगा। न्यू बताया कि आदमी को पता है कि मरना है, एक दिन उस परम पिता के दरवाजे में जाके अपना मुंह दिखाना है, लेकिन फिर भी न्यू करेगा, न्यू को ना 5-7 साल और, 5-7 साल और जीऊंगा, न्यू को छोरे का ब्याह देख के जाऊंगा। चाहे बूढ़ा 100 साल का हो रहा हो, कोई बीमारी होगी तो छोरे तै जाके न्यू बोला, छोरे भाई, मन्ने तो तू बंगाली डॉक्टर के ले चाल, ऊकी दवाई लागेगी, न्यू नहीं कि भाई मेरा टेम आ लिया। अरे इन अंग जो पांच तत्व का ये पुतला जो तैयार करया है भगवान ने, इनमें जो अलग-अलग अंग बनाए, उनका काम बताया कि किस प्रकार से राम का भजन करया करो। पहली कड़ी के माध्यम से क्या लिखा? भाई, बहुत अच्छे। रे पैरों का धर्म है शुभ कर्म करता तू डोल्या कर, शुभ कर्म करता डोल्या करे। इन पैरों का धर्म है शुभ कर्म करता डोल्या कर भाई रे। ओ कर्म करता डोल्या करे। इन हाथों से किया कर दान, मान पूरा तोल्या कर। ओए मान पूरा तोल्या करे। इन हाथों से किया कर दान, मान पूरा तोल्या करे। मान पूरा तोल्या करे। रे जीभ्या से बोल्या कर रे। अरे रे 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 रे। जीभ्या से बोल्या कर। रे मीठी मीठी वाणी बोला। फेर नहीं आणी समय, फेर नहीं आणी। ओ, फेर नहीं आणी समय, फेर नहीं आणी। ओ साधु। बता कि पैरों का धर्म शुभ कर्म करता डोल्या कर, इन हाथों से किया कर दान, मान पूरा तोल्या कर, और इस जिभ्या से बोल्या कर तू मीठी मीठी वाणी। क्या बात है भाई, बहुत बढ़िया। फेर नहीं आणी समय फेर। फेर नहीं आणी। दूसरी कड़ी में बहुत अच्छी बात लिखी, क्या लिखा? ये बता दिया। आंखों से, इन आंखों से किसी की इज्जत देखे मत ना छोटी बंदे। ओ देखे मत ना छोटी, इन आंखों से किसी की इज्जत देखे मत ना छोटी बंदे, देखे मत ना छोटी। इन कानों का कल्याण जाण, कानों का कल्याण जाण, मत बात सुणे खोटी बंदे, मत बात सुणे खोटी। इन कानों का कल्याण जाण, बात सुणे ना खोटी बंदे, बात सुणे ना खोटी। अरे भूखे ने दिया कर रोटी, ए रे रे। से कपाट बोला। फेर नहीं आणी समय, फेर नहीं आणी। अरे फेर नहीं आणी समय, फेर नहीं आणी। ओ बेटे रसनिया। निर्भाग जाग निंद्रा नै त्याग, तू गहरी नींद में सो मत ना भई मानव चोला, रतन अमोला भरम भूल में खो मत ना भई। बीत गई सो बीत गई, तू राह में कांटे बो मत ना। और रंग रूप धन माया देख के इतना पागल हो मत ना। और रंग रूप धन माया देख के इतना पागल हो मत ना। और रंग रूप धन माया देख के इतना पागल हो मत ना। आवेगा, आवेगा बुढ़ापा, बेरी लाग जागी दूनी लाग, पोते और पड़ोते आवे डले मार के जांगे भाग। या बेटे की बहू, बेटे की बहू जाड़ पीसरी मौत के उड़ावे काग। और सारा कुणबा कहण लाग रहा बुढ़ड़िए ने भावे आग। सारा कुणबा कहण लाग रहा बुढ़ड़िए ने भावे आग। सारा कुणबा कहण लाग रहा बुढ़ड़िए ने भावे आग। कहे सुने की माने कोन्या उस आदमी का कीजे के, कड़वाल भैंस ने कितना चरा ल्यो, वा धणी ने हीजे के। और कितनी गहरी आग बाल ल्यो, अड़ग मूंग का सीजे के। कितनी क बढ़िया बीन बजा ल्यो, भैंस रांड का रीझे के। बेशक, बेशक चौड़े में पड़ा रहे मूसल कामे में भीजे के। बेशक चौड़े में पड़ा रहे मूसल कामे में भीजे। अरे बेशक चौड़े में पड़ा रहे मूसल कामे में भीजे के। बेरा हाथ लगाए बेरा पटे, हाथ लगाए बेरा पटे, हाथ लगाए बेरा पटे। हाथ लगाए बेरा पटे, वस्तु करड़ी ढीली का, तेरे घर में सिरस्यूं पड़ी रहे, तू भाव पूछता तिल्ली का। मुस्से की जब पेश चले ना, दाऊ बैठ जा बिल्ली का। तेरी गधी थाने में मरी पड़ी रे, तू ते भाड़ा करता दिल्ली का। तेरी गधी थाने में मरी पड़ी, तू भाड़ा करता दिल्ली का। अरे तेरी गधी थाने में मरी पड़ी, तू भाड़ा करता दिल्ली का। रे फेर नहीं आनी समय, फेर नहीं आनी, फेर नहीं आनी समय, फेर नहीं आनी। ओ थाने सुमरा पवन कुमार, मैं वारी जाऊं बालाजी। थाने सुमरा पवन कुमार, मैं वारी जाऊं बालाजी। माता बहनों, और आप सभी ते पूछना चाहूंगा, भजन समझ में आ रहा आपके? अच्छा भी लग रहा होगा, पर ताली बजा आपके बेटे का मान सम्मान कर दो। आइए, अंतिम कड़ी सुनाऊं, उससे पहले एक छोटा सा चुटकुला और ध्यान में आया। म्हारी माता बहनें बैठी हैं, नू बताए, एक तो बेचारी इसी भोली सी आ जाया करे किसी के, जो चुपचाप सुनती रहेगी, घर आला कह देगा वो ही कर दे। कई कई इसी आ जाया करे, नू कह मैं, नू कह, आते तो ताली लेगी घर की, फिर हिस्सा करेगी घर का, इसी आ जाया करे कई। वो एक आदमी घणी दारू पिया करता, पी के अपनी घरआली ने पीट्या करता। वो बेचारी भोली थी, थोड़े दिन तो पीटी, फिर बाद में उसने सहन ना हुई, उसने 100 नंबर पर फोन मिला दिया और पुलिस आई चू चू करती, नू ही आई थी। अब वो दोपहर मार मूर का उसके बेचारी का सुत्या बैठक में, वो पुलिस आके उसका सुत्ते सुत्ते का कई सोट पाड़ दिए। इब आंख मसलता उठा, नू के साहब के बात, क्यों मारी? नू के हम तो पुलिस आले हैं, तने महिला सता दी, संविधान तोड़ दिया। नू के कितनी गलत बात है। नू के जी गलती होगी, आगे ते नहीं मारूंगा। नू के ना न्यू बता, तने तेरी घरआली पीटी क्यों? नू के जी गलती होगी, आगे ते नहीं पीटूंगा। नु कह, न्यू बता पीटी क्यों? नु कह, जी गलती होगी, आगे तै नहीं पीटूंगा। नु कह, बताणी पड़ेगी पीटी क्यों? नु कह, जी मैं तो न्यू पीट ली, मैं तो अपनी करके पीटी थी, मन्ने के न्यू थोड़ी बेरा था सरकारी सै। ये तो मजाक की बात, लेकिन भजन में बताया, ये पांच तत्व की देही है, न्यू ही चली जागी चरणियां में, बेरा नहीं पाटेगा कि के था अर के है। लास्ट कड़ी में न्यू बताया कि इस काया जो कुछ लेके आया था वो कुछ नहीं, ना कुछ लेके आया, ना कुछ लेके जाणा, बस आड़े ही छोड़ के जाणा है। लास्ट कड़ी में न्यू बताया किसका गरूर करता है, क्या लिखा? अरे काची काया लाया भाया, काची काया लाया भाया, या ता गहती गहती गह जागी, या ता गहती गहती गह जागी। ओए काची काया लाया भाया, गहती गहती गह जागी, गहती गहती गह जागी। कह परमानंद बंद ना लागे, या ता बिना ढाया ढह जागी। ओए बिना ढाया ढह जागी। कह परमानंद बंद ना लागे, बिना ढाया ढह जागी, बिना ढाया ढह जागी। अरे भले कर्म तै रह जागी तेरी, ए रे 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 रे, भले कर्म तै रह जागी तेरी। अरे कोई दिन निशानी, फेर नहीं आणी समय, फेर नहीं आणी। अरे फेर नहीं आणी समय, फेर नहीं आणी। बोले बाबा भैया महाराज की।